हरे अंगना में रोवेली दुलारी धिया दुआरा बजता टे बाजा। अंगना में रोवेली दुलारी धिया दुआरा बजता टे बाजा। मंगिया में सेनु रासा जाई के अबिहने ले जइहे राजा। मंगिया में सेनु रासा जाई के अबिहने ले जइहे राजा। सेनुरा से देही याबे साही के अबिहने ले जइहे राजा। हरे माई के करे जावा से निकले ले बेटी कई के बजरे छाती बेटी के भेजी। अरे माई के करे जावा से निकले ले बेटी कई के बजरे छाती बेटी के भेजी। दूरे देसा सुगा ना पेठाई के बंदे होई दरवाजा। दूरे देसा सुगा नी पेठाई के बंदे होई दरवाजा। मंगिया में सेनु रासा जाई के बिहने ले जइहे राजा। मंगिया में सेनु रासा जाई के अबिहने ले जइहे राजा। अरे बाबूजी के बगिया से उखड़े ले गाछी दूसरा के खूटा पे बंधाई जाले बाछी। बाबूजी के बगिया से उखड़े ले गाछी दूसरा के खूटा पे बंधाई जाले बाछी। ले जइहे पगाहा तुराई के सकला देखी समाजा। ले जइहे पगाहा तुराई के सकल देखी समाजा। मंगिया में सेनु रासा जाई के अबिहने ले जइहे राजा। मंगिया में सेनु रासा जाई के बिहने ले जइहे राजा। अंगना में रोवेली दुलारी धिया दुआरा बजता टे बाजा। अंगना में रोवेली दुलारी दिया दुआरा बजता टे बाजा। मंगिया में सेनु रासा जाई के अबिहने ले जइहे राजा। सेनुरा से देही याबे साही के बिहने ले जइहे राजा। भैया नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी मगही गायक आशीष कुमार रउआ सवे तमाम भोजपुरी मगही श्रोता सुन भैया समाज के भैया हम पैर छू के प्रणाम करत है। और जितना भी वीडियो के देख रहा बन भैया सबके पैर छू के प्रणाम बा। भैया अगर वीडियो अच्छा लगल हो तो प्लीज वीडियो के लाइक कर दे, वीडियो एकदम धंधना भैया शेयर कर दे जा लोग, और चैनल के भैया सब्सक्राइब कर ले।